खुर्शीदा परवीन और न्यूज़ मोमेंट उर्दू से आपका इस्तकबाल करती हूँ। न्यूज़ मोमेंट उर्दू में आज की खबरों की सुर्खियाँ दर्ज जाएगी। डॉक्टर अशोक कुमार पांडा ने सिल के डायरेक्टर का चार्ज संभाल लिया। बुध की शाम आसनसोल विवेकानंद सरानी इलाके में शिल्पा सरकार के डिजाइनर बुटीक का इफ्तिताह। जमीन घोटाला तिरमुल ब्लॉक नायब सदर थाने में परेशान। Please like, share and subscribe and forward YouTube channel News Moment. For more details and for advertisement, contact editor 9563 830285. Start shipping with e-com delivery. For pin code franchise courier contact please contact 9774030175931908857 to 7585971093. सिल आईएसपी यूनियनों की दौड़ में यूनियन इलेक्शन का बगल बज रहा है। 25 फरवरी 2025 को कोलकाता हाई कोर्ट के हुक्म की तामील में आईएसपी सेल मगरबी बर्दवान ज़िला के बरनपुर में ट्रेड यूनियनों के लिए खुफिया राय शुमारी का अमल शुरू हो गया है। वोटिंग 30 मई 2025 को होगी। सुबह 6 बजे से शाम 6 बजे तक वोटिंग शुरू होगी। दिन इंतखाबी अमल के एक हिस्से के तौर पर वोटर लिस्ट जिसमें नॉन एग्जीक्यूटिव मुलाजमिन शामिल होंगे 30 अप्रैल 2025 को शाये की जाएगी। नामजदगी का अमल 7 से 8 मई 2025 को चलेगा और कागजात नामजदगी की वापस लेने की आखिरी तारीख 14 मई 2025 है। हतमी फहरिस्त और निशानात की अलॉटमेंट 15 मई 2025 को होगी। रिटर्निंग ऑफिसर आसनसोल ने तमाम यूनियनों से मालूमात फैलाने और इस अमल में ताउन करने की अपील की है। ये इलेक्शन ट्रेड यूनियन एक्ट 1926 के तहत कराया जा रहा है, जिसमें तस्लीम शुदा यूनियनों को मेंबरशिप की तस्दीक के लिए खुफिया राय शुमारी में हिस्सा लेना होगा। इंतखाबात के ऐलान के साथ ही यूनियनों में दौड़ें लग गई हैं। काबिल ज़िक्र है कि बीएमएस ने इंतखाबात के इनेकाद के लिए कलकत्ता हाई कोर्ट में अर्जी दाखिल की थी। काबिल ज़िक्र है कि सेल आईएसपी में तकरीबन 3800 मुलाजमीन हैं। दुर्गापुर में मंशियात फरोश रिमांड पर, हेरोइन और गांजा जब्त। एक बड़ी कार्रवाई में दुर्गापुर के एनटीपीएस थाने में 76 किलो गांजे के साथ 4 लोगों को गिरफ्तार किया गया है। ये वाक़या जुमा को इस वक्त सामने आया जब पुलिस ने गिरफ्तार मुलज़मीन को दुर्गापुर डिवीज़न की अदालत में पेश किया। पांडेश्वर थाना पुलिस ने तपन मंडल और शेख फिरोज़ को गिरफ्तार कर लिया। इसके अलावा जगदीश राय और दिलरुजा बी नामी 2 दिगर अफराद को भी हिरासत में लिया गया है। इस केस में मुलव्विस 3 अफराद में एक खातून दिलरोजा बीबी का इंकशाफ हुआ है। उसके साथ ही इस जुर्म में राहनवर आबदीन का नाम भी सामने आया है। डिवीज़नल अदालत ने तमाम मुलज़िमान को 6 रोज़ा जिस्मानी रिमांड पर पुलिस के हवाले करने का हुक्म दिया है। आसनसोल आयरन एंड स्टील वर्कर्स यूनियन ने आईएनटीयूसी के यौम तासीस के मौका पर खून के अतिया कैंप का इनेकाद किया। यूनियन ऑफिस में आईएनटीयूसी का यौम तासीस केक काटकर मनाया गया। प्रोग्राम ने कारकुनों के हुकूक, वक़ार और इंसाफ के लिए
INTUC کے عزم کو یاد کیا۔ INTUC جو 3 مئی 1947 کو قائم کیا گیا تھا، ملک میں کارکنوں کے مفادات کے تحفظ کے لیے ایک اہم پلیٹ فارم رہا ہے۔ بلڈ ڈونیشن کیمپ، جس میں ورکرز اور یونین ممبران نے جوش و خروش سے شرکت کی، اس کیمپ میں کل 25 یونٹ خون جمع کیا گیا، جسے برنپور ہسپتال میں جمع کیا گیا۔ آسنسول آئرن اینڈ اسٹیل ورکرز یونین کے سیکریٹری گردیپ سنگھ اور پلب مانجھی نے کہا کہ INTUC کا یوم تاسیس نہ صرف تنظیم کی کامیابیوں کا جشن ہے، بلکہ مزدوروں کے مفادات کے لیے مسلسل جدوجہد کے لیے ایک تحریک بھی ہے۔ ڈاکٹر اشوک کمار پانڈا نے سیل کے ڈائریکٹر کا چارج سنبھال لیا۔ ڈاکٹر اشوک کمار پانڈا نے 30 اپریل 2025 کو اسٹیل اتھارٹی آف انڈیا لمیٹڈ ڈائریکٹر کا چارج سنبھالا۔ ڈاکٹر پانڈا نے 1992 میں سیل میں بطور مینجمنٹ ٹرینی اپنے کیریئر کا آغاز کیا۔ اپنے کیریئر کے دوران ڈاکٹر پانڈا نے سیل کے مختلف پلانٹس اور یونٹس میں مختلف صلاحیتوں میں کام کیا ہے۔ اس کے مالیاتی اور تکنیکی علم اور فعال نقطۂ نظر کے لیے بڑے پیمانے پر جانا جاتا ہے۔ اس کی مہارات مالی اکاؤنٹنگ، لاگت اور بجٹ، کاروباری منصوبہ بندی، ٹریزری، آپریشنز، ٹیکنیشنز اور انٹرجیکٹ مینجمنٹ پر محیط ہے۔ اپنے پورے دور میں ڈاکٹر پانڈا نے سیل کو مالی پوزیشن کو مضبوط بنانے میں اہم کردار ادا کیا ہے، کلیدی اقدامات کی قیادت کی ہے، جس میں کوششوں کو کم کرنا، لاگت کی اصلاح، ریل کی قیمتوں کا تعین کرنے کی حکمت عملی، فکسڈ اثاثوں کی فروخت کی پالیسی، ٹیکس کی اصلاح، ای-انوائسنگ کا نفاذ اور سیل اور دیگر اداروں کے درمیان ٹرانسپیرنسی، یونٹس کے درمیان ڈیجیٹل انوائسنگ متعارف کرانا شامل ہے۔ اپنی کارپوریٹ ذمہ داریوں کے علاوہ ڈاکٹر پانڈا نے سیل کے کئی جوائنٹ وینچرز اور ذیلی کمپنیوں کے بورڈز میں ایک نامزد ڈائریکٹر کے طور پر خدمات انجام دی ہیں، جس سے کمپنی کے مالیاتی نظم و نسق کو مزید مضبوط کیا گیا ہے۔ فائنانس ڈومین میں اپنی کامیابیوں کے علاوہ کانکنی، پلانٹ آپریشنز، پروجیکٹس وغیرہ کے شعبوں میں ان کی اہم شراکتیں ہیں، جس کی وجہ سے انہیں لاگت کے انتظام میں بہترین کارکردگی کے لیے جواہر ایوارڈ 2012 جیسے اعزازات ملے ہیں۔ وہ اپنے کیریئر کے ابتدائی مرحلے میں اپنی قیادت اور مسائل حل کرنے کی مہارات کو اجاگر کرنے والے نوجوان مینیجرز کے لیے چیئرمین ٹرافی میں رنر اپ بھی رہے ہیں۔ ڈاکٹر پانڈا نے تربیتی پروگراموں، کاروباری ملاقاتوں وغیرہ کے مقصد کے لیے بڑے پیمانے پر سفر کیا ہے۔ اس نے غیر ملکی اور ملکی اداروں سے متعدد تربیت حاصل کی ہے، جیسا کہ سیل اسٹیل کے شعبے میں کارکردگی اور جدت کو آگے بڑھا رہا ہے۔ ڈاکٹر پانڈا کا اسٹریٹجک وژن اور مالیاتی انتظام میں قیادت منافع اور مسابقت کو بڑھانے میں اہم کردار ادا کیا ہے۔ ایسٹ سینٹرل ریلوے کے مختلف اسٹیشنوں پر 5 ٹرینوں کا عارضی اسٹاپیج۔ ریلوے نے 31 مئی 2025 تک چمپاپور ہالٹ، سلیم پور بہار اور سکھداس گرام ہالٹ اسٹیشنوں پر درج ذیل ٹرینوں کے 1 منٹ کے عارضی اسٹاپیج فراہم کرنے کا فیصلہ کیا ہے۔ 13207 JCD پٹنہ ایکسپریس
22:13 में आएगी और 22:14 में रवाना होगी। 13-208 पटना जेसीडी एक्सप्रेस 10:15 में आएगी और 10:16 में चंपापुर हॉल्ट स्टेशन पर रुकेगी। 6-3-209 देवघर पटना 11:54 में आएगी और 11:55 में रवाना होगी। सलीमपुर बिहार स्टेशन पर रुकेगी। 21:58 में आएगी। मोका में मेमो जेसीडी 63571 63572 मोकामा जेसीडी और 21:59 में आएगी सुखदास ग्राम हॉल्ट पर। सुखदास ग्राम हॉल्ट 6:37 में आएगी और 6:38 में मेमो रुकेंगी। बुध की शाम आसनसोल विवेकानंद सरानी इलाके में शिल्पा सरकार के डिजाइनर बुटीक का इफ्तिताह। आइए इसके बारे में सुने। এই বিষয়ে কি বলবেন, কি কি সুবিধা রয়েছে এই আসানসোল বাসের জন্য? আসানসোলের জন্য আমি বলবো সবথেকে বড় খবর যে আমাদের শিল্পা সরকার ডিজাইনার বুটিক, যেটা 3 বছর আগে আমাদের বেসিক্যালি অনলাইন, আপনারা যারা রেগুলার আমাদের পেজ শিল্পা সরকার ডিজাইনার বুটিক ফেসবুক পেজটাকে ফলো করেন তারা জানেন যে আমরা বেসিক্যালি অনলাইন, বাট সবার এত রিকোয়েস্ট ছিল যে কবে একটা অফলাইন স্টোর দেখবো। তো সেক্ষেত্রেই সেখান থেকেই আমাদের একটা ভাবনা চিন্তা যে অফলাইন স্টোর করার। আর এখানে হিউজ একটা কালেকশন আপনারা পাবেন। বেসিক্যালি কি হয় না, কোনো শোরুম যখন ওপেনিং হয় আমাদের মাইন্ডসেট থাকে হয়তো ভীষণ একটা প্রাইজিং হবে, কস্টলি হবে শাড়ি, হয়তো সবার জন্য অফোর্ডেবল হবে না, বা সেটা একদমই নয়। 1050 থেকে শুরু শাড়ি, তারপরে আপনারা 50,000, 60,000, 70,000, 1-2 লাখ টাকা অবধি শাড়ি পাবেন। সবার সাধ্য মতো সব রকম কালেকশন আমরা রাখছি। আজকের উদ্বোধনের দিন থেকে বা আজকের জন্য বিশেষ কিছু অফার রয়েছে? আজকে যারা পারচেজ করছেন, শুধু আজকে নয়, আপনারা এখন এই রেগুলার যারা এখন পারচেজ করবেন 5,000 এর শপিং করলে আমরা 500 রুপিস ডিসকাউন্ট করছি। নেক্সট পারচেজে যেটা একটা গিফট কার্ড আমরা জেনারেট করছি, ডেট অফ ইস্যু থেকে 1 মান্থের মধ্যে গিফট কার্ডটা ভ্যালিড থাকবে। আর আমরা আমাদের এর থেকে গিফট দেওয়ার চেষ্টা করছি, যেটা খুব সুন্দর, মানে রাম মন্দির আমরা গিফট করছি সবাইকে। তো বুটিক ডিজাইনের শাড়ি ছাড়া আর কি কি আপনাদের? ডিজাইনার শাড়ি ছাড়া আমাদের কাছে ব্লাউজ আপনারা পাবেন। আমাদের ব্লাউজের সেকশনটা আপনারা দেখতে পারেন, এদিকে ব্লাউজের সেকশন আছে, আমরা ব্লাউজটা আজকে লঞ্চ করছি। আর তাছাড়া আমরা খুব তাড়াতাড়ি কুর্তি, সালোয়ার, যেটা ভীষণ ডিমান্ড, সেটা আমরা লঞ্চ করছি। এমনিতে বেসিক্যালি শিল্পা সরকার ডিজাইনার বুটিক অল অ্যাবাউট শাড়িজ। প্রত্যেকটা সেন্টারের বলুন বা এই ধরনের একটা কমার্শিয়াল ইনস্টিটিউটের বলুন একটা ইউএসপি থাকে, তো এটার ইউএসপিটা কি? এটার ইউএসপি হচ্ছে মেনলি হ্যান্ডওয়ার্কের উপর আমরা কাজ করি। সব জায়গায় আপনারা শাড়ি মানেই আমাদের আসানসোলে আমি যত কাস্টমারের সঙ্গে ডিল করেছি সবার কাছে একটাই কমপ্লেন থাকতো যে কিংবা যেখানেই যাই না কেন ভীষণ মানে মনোমতো শাড়ি আমরা কোথাও পাই না। সবসময় আমরা কলকাতা যেতে হয় কোনো রকম ভালো শাড়ি পারচেস করতে গেলে বা বাল্ক পারচেস করতে গেলে। তো সেক্ষেত্রে আমাদের ইউএসপি হচ্ছে আপনারা এক ছাদের তলায় সমস্ত রেঞ্জের শাড়ি পাবেন। আর বুটিক যেহেতু আমরা ডিরেক্টলি উইভারের সঙ্গে কাজ করি, আমাদের বেনারস থেকে আমরা বেনারসের ডেস্টিনেশন লাইভ করি, গাদওয়াল থেকে, কাঞ্চিপুরম থেকে, আমরা সব জায়গা থেকে ডেস্টিনেশন লাইভ করি। সেটার সমস্ত আপডেট আপনারা ফেসবুক পেজ আমাদের শিল্পা সরকার ডিজাইনার বুটিক, সেটাকে যদি ফলো রাখেন সেখান থেকে সমস্ত নোটিফিকেশন পেয়ে যাবেন। আর এক ছাদের তলায় আপনারা সমস্ত রকম রেঞ্জের পাবেন, হাতের কাজ করা প্রচুর শাড়ি পাবেন। সেটার জন্য কলকাতার আপনাদের যেতে হবে। আপনার নাম? আমার নাম শিল্পা সরকার, আমারই নাম শিল্পা সরকার, নিজের নামেই আমার আজকে সে উদ্বোধন হলো আমারই ওমা এবং গৌরব রায় যৌথভাবে এই শোরুম আজকে করলেন। এবং এখানে আসানসোলের যে কালচার, সেই কালচারকে আরেকটু উন্নত করার জন্য আমরা এই শোরুম নিয়েছি। এখানে নিত্যনিত্য সমস্ত বুটিকের শোরুম এখানে একমাত্র পাওয়া যাবে, যেগুলো এই শাড়ির কালেকশনের জন্য বাইরে বাইরে যেতে হয়, কলকাতা, দিল্লি, বোম্বে যেতে হয়।
আর কলকাতা দিল্লি বোম্বে যেতে হবে না, এই শোরুমে সমস্ত কিছু কালেকশন এখানে পাওয়া যাবে। তার জন্য এই শোরুম আমরা উদ্বোধন করি। আমরা সবার কাছে আমাদের আশা, সবাই একবার অন্তত শোরুমটা ভিজিট করুন, এটা সবার কাছে। থ্যাংক ইউ। कांग्रेस लीडर अधीर रंजन चौधरी ने बीजेपी और तृणमूल पर तनज किया। मुकाबला है कौन बड़ा हिंदू। अधीर रंजन चौधरी अपने काम पर आए वो सर्किट हाउस में सहाफियों का सामना करते हुए एक ही लहजे में तृणमूल और बीजेपी पर तनज करते नजर आए। उन्होंने अयोध्या में राम मंदिर की तामीर और देवघाट में जगन्नाथ मंदिर के इफ्तिताह के सियाक व सबाक पर रोशनी डालते हुए ये तबसरा किया। उन्होंने ये भी कहा कि रियासत में मजहब सियासत के काट पर है। इस दिन अधीर रंजन चौधरी ने कहा कि अब बीजेपी और तृणमूल के दरमियान मुकाबला है कि कौन बड़े मजहबी तकारीब का इनेकाद कर सकता है। एक तरफ वज़ीर आज़म नरेंद्र मोदी राम मंदिर का इफ्तिताह कर रहे हैं तो दूसरी तरफ वज़ीर आला ममता बनर्जी जगन्नाथ देव की पूजा पर सियासत कर रही हैं। उन्होंने ये भी कहा कि ये 2026 के असेंबली इंतखाबात से पहले आवाम को मुतासिर करने की महज एक चाल है। इस तरह इससे पहले NRC, CAA, राम मंदिर के मामले पर हंगामा हुआ था, फिर वोट गया, सब खामोश था, अब फिर वही ड्रामा चल रहा है। उन्होंने ये भी कहा कि कांग्रेस हुकूमत के दौरान रियासत में सनतकारी हुई। विधान चंद्र राय की तरफ से शुरू की गई तहरीक आज रुक गई है। आज कारोबार सिर्फ कागज़ों तक महदूद है। आज आसनसोल डिस्ट्रिक्ट अस्पताल में पेशेंट वेलफेयर कमेटी की एक अहम मीटिंग हुई। रियासत के कानून और मेहनत के वजीर मलाय घटक जिला मजिस्ट्रेट एस पोन्नाबलम अस्पताल के सुपरिटेंडेंट डॉक्टर निखिल चंद्र दास और दीगर सीनियर अफसरान मौजूद थे। अजलास का मकसद अस्पताल के मुतालिक मसाइल का संजीदगी से जायज़ा लेना और उनके फौरी हल को यकीनी बनाना था। ख़ास तौर पर हाल ही में कायम होने वाले CCU के ऑपरेशन अमले की आलात की हालत और मरीज़ों को फराहम की जाने वाली बुनियादी सहूलत के हवाले से तफसीली बातचीत हुई। डिस्ट्रिक्ट मजिस्ट्रेट एस पोन्नाबलम ने कहा, हमारा मकसद ये है कि आसनसोल डिस्ट्रिक्ट अस्पताल न सिर्फ इलाके का बल्कि रियासत का भी एक मॉडल अस्पताल बने। मीटिंग में तमाम मसाइल सुने गए और मुताल्लिका महकमों को फौरी कार्रवाई करने की हिदायत दी गई। जमीन घोटाला, तृणमूल ब्लॉक नायब सदर थाने में परेशान। जब ज़मीन के कानूनी मालकान अपनी ज़मीन पर गैर कानूनी तामीरात को रोकते हैं तो अफरा तफरी मच जाती है। इस मामले को लेकर तृणमूल के नायब सदर पुलिस स्टेशन बुलाकर मुबीना तौर पर हरासा किया गया। एहतजाज में नायब सदर और उनके हवारियों ने थाने के बाहर धरना दिया। अंडाल थाने के कजूरा गांव का वाकया, हाल ही में अंडाल थाने के कजूरा गांव में ज़मीन की खरीद व फरोख्त को लेकर कई शिकायतें सामने आई हैं। इल्ज़ाम है कि फ़र्ज़ी दस्तावेज़ात बनाकर एक शख्स की ज़मीन दूसरे को फ़रोख्त कर दी गई है। मामला मालूम होने के बाद कई ज़मीन मालकान ने इस सिलसिले में BLRO और अंडाल पुलिस स्टेशन में शिकायत दर्ज कराई। ज़मीनों के गैर कानूनी कारोबार करने वालों के खिलाफ लैंड प्रोटेक्शन कमेटी तश्कील दी गई है। कजोड़ी गांव के बहुत से लोग अपनी ज़मीन की हिफाजत के लिए तहरीक में शामिल हो गए हैं। अब है समय मोमेंट के SMS का। फ्रीडम इज़ ऑक्सीजन ऑफ द सोल। आज़ादी रूह की ऑक्सीजन है। बराए मेहरबानी हमारे चैनल को सब्सक्राइब करें, लाइक करें और शेयर करें। दीगर इश्तहारात के लिए दिए गए नंबरों पर राब्ता कायम करें।